यो केर हो से यो आशिक रसूल केर हो दा हजरत बिलावल अबकी हो आलम संदो गुलाम हजरत बिलावल आलम संदो गुलाम पानी भरी दे पोर दे कब जो दो कला पानी भरी पोर दे कब जो दो कला दिल में जागा दम पैया कुर्बजा दम पैया कुर्बो बुझई जो कलाम लाए आधी रात आवाज आयो लाए ला हबशी पछाड़ी हुजूर पाक मांगो हो वर्तल गुलाम हो पंहिंजे मालिक जो पानी भरींदो हो हुजूर पाक जिन जे हवेली मुबारक जे भरिसां हिन जी वाट हुई उते अची मटींदो रसूल जूं न्याणियूं पढ़ंदियूं हुयूं क़ुरान पाक ॿुधंदो उते बीही रहंदो हो रोई रोई पट पुसाए छॾींदो हो को ॾिसंदो वरियो रोयो हलियो ईंदो हो हिन जे मालिक खे ख़बर पई सुबुह सां पुछो त बिलावल मूं ॿुधो आहे तूं रोई थो सॼो ॾींहुं ॾिसी सॼो ॾींहुं न पर राति ॾींहुं रोंदो आहियां छो थो रोई चए थो थी पंहिंजे शौक़ सां थो रो शौक़ में रोए पियो कोन्हे चए थो हाथी मूंखे शौक़ु वठी वियो आहे मिठे मोहम्मद जे मजलिस जो सची कर छो थो रोई चीज़ हाणे ॿुधायां थो खबर पई ते खारजी जंहिं पुछो बिलावल खां खबर पई हुन खारजीअ खे पुछो बिलावल खां है राति ॾींहुं रुअंदो वठी कहिड़ी माजरा है राति ॾींहुं रुअंदो वठी कहिड़ी माजरा कहीं हो गई इल्तिजाम मनियो मोहम्मद म्यूजिक सेंटर पुनरी शहर रमन सोलंगी जी दुकान हर केसर जो नंबर तव्हांखे मिली सघे थो उनखे चिड़ लॻी चई सांदारी मश्क छॾ बिलावल मश्क लाथी कुल्हे मां हुन जा हथ पेर ॿधी लोह जी पाराई खणी हिनखे मारण लॻो हद हद भञी कोडियूं करे छॾियूं उबतो करे हिकिड़ी कोठड़ीअ में टंगे वियो वरी ॿिए ॾींहुं सुबुह जो आयो हेॾी बिलावल जी ज़बान निकिती पई
वरी लथाई जी कर बिलावल ख़बर हाणे छा थो चई चई चवनि सुईं जी मूं कल्ह ते चयो बिलावल हिन ॻाल्हि कान फिरंदो तोखे जेकी करणो थो करे छॾी कहिड़ी मार विधई मिसकीन खे चिड़ लॻी वई तोड़े कंहिं मारे बना कयो चिड़ लॻी तोड़े खे हाणे बना कयो मारे मारे मिसकीन खे पतो टंगलियो मारे मारे कीन खे पतो टंगलियो आवाज़ आयो तेरी हो तरीब आवाज़ आयो तेरी हो सदके थियो तो सुभान अल्लाह आधी रात आयो ला इलाहा इल्लल्लाह आधी रात आवाज़ आयो ला इन फकीर दी ज़बीन लाए आधी आवाज़ आयो ला इलाहा इल्लल्लाह आधी रात आवाज़ आयो लाए आवाज़ बंद न बिलावल कीअं हटे अरे बिलावल बंद कर आवाज़ वधीक अज़ाब ॾींदो साईं कहिड़ो अज़ाब ॾींदे साईं मोमिन वरी ॿियो अज़ाब ॾियण लॻो हीअ जेका महफ़िल हली रही आहे सिंध में महफ़िल जूं केस्टियूं हर ॿियो कहिड़ो आवाज़ ईज़ा ॾिनई ला ला बिलावल जे लाइ पंचूं त पाए बाह में जंहिंखे ॼमण लॻो पंचूं त पाए जंहिंखे ॼमण लॻो संद संद सभई साड़े छॾी अखियूं बचूं रुगो संद संद साड़े छॾी अखियूं बचूं रुगो आवाज़ आया तेरी हो गरीब तेरी हो सब बार शुक्र अल्हम्दुलिल्लाह आधी रात को आयो ला इलाहा इल्लल्लाह आधी करे मदद से की लगी करे मदद से की लगी फकीर दी ज़बीन आधी रात आवाज़ आयो ला इलाहा इल्लल्लाह आधी रात आवाज़ आयो ला चौथों अज़ाब हिनखे छॾे वियो हाणे हद भगल तंहिंमें ॾंभ आयल हू सुॼी वियो पियो हो मदीने जे घटीअ में सुॼी वियो वरी बि हिन का पर ख़्याल कयो माण्हू हिन ते मेड़ था थियनि सॼो मदीने जा माण्हू फिटाए छॾींदो क़तल कंदुसि त वरी गुलाम न विकामंदो उते छॾे चांसि ते पघड़ भला हुनखे खाई वञनि भले घोड़े ते संज रखी हिन जे टंगुनि में ज़ंजीर ॿधी हंधे में ॿधी वठी जबल ते दौड़ाई हिकु हद भगल ॾाढम भायल जो घोड़ो दौड़े जबल ते कहिड़ा धक लॻा हूंदा हिन मर्द खे जीअं ॾुखे धक लॻनि तीअं वठो कलमूं पढ़े एॾी बरकत पई बिलावल जे कलमे में हिते कलमूं पढ़े त 12 कोल ते ॿुधण में अचे उन इहो हज़रत बिलावल आशिक रसूल जो असीं आशिक बिलावल जा कादर क़बूल करे ज़ंजीर पाए पैरनि में तियां ॿधी गोड़े ज़ंजीर तियां ॿधी गोड़े कस्तमा कलमूं पढ़े जीअं जीअं घोड़ो डोड़े कस्तमा कलमा पढ़े जीअं जीअं घोड़ो डोड़े कार में छोड़े हिकिड़ी वॾी कार में उछली
हाणे ही जेके मुसाफ़िर हा मदीने वञण वारा अची हिन जे गार ते 1000 फुट हेठि पियो हो कहिड़ी मियां ज़िक्र पियो करी जी बंदो या अल्लाह जो आशिक़ या रसूल जो पोइ हिते कीअं पियो जी मूंखे ज़ालिम मारे हॾ भञी छॾे विया कहिड़ो तोड़ो हो कजी ॿियो कोई कोन्हे इस्लाम ते आशिक़ आहियां कलमूं पढ़ंदो आहियां इहा सदा मूंखे मिलंदी अमीं केॾां था वञो असीं वञूं था मदीने भले मुंहिंजा वञी सरकार खे सलाम ॾिजो ही मुंहिंजो हवाल लिखिजो जॾो सजण जे आसरे मूं तां भेरो करे वञो आया मदीने बिना देर जे हुजूर में हाज़िर थिया अर्ज़ कयां हुन आशिक़ जो हुजूर जिन बिना देर जे सवारी तयार कई तॾहिं घोड़नि ते गार वटाया क्योंकि बिना हिन गार जे अंदरि आहे हुजूर पाक जिन मुबारक गार में पातो सुहाव थियो त बिलावल चिटो जहिड़ो गोल जी सोचणे में पियो अहिड़ो ख़ुशि थियो मैं कोशिश कई उथण जी ते भेरा अल्लाह अकबर जी टिप्पणी थो थी बीह रहे पर हद भगल चुरे फुरे हुजूर जिन वधी अची हिनखे भाकुर पातो थी बाह ते लेटायो भाग अदर सुन अभिशी जा बाह ते लेटियो त हू बेहोश थी वियो हुजूर जिन हिनखे चुमियूं ॾिनियूं आहिनि छा था चओ भाग बिलावल जा किताब आयो जहिड़ियूं हसन हुसैन खे ॾींदो तहिड़ियूं हुनखे चुमियूं ॾिनियूं चुमियूं ॾेई जहिड़ी फारिग जा अॼा खणी ॾिसनि न रहियो बिलावल जो फट न रहियो को कीड़ो न रहियो हॾ भगल चङो भलो जहिड़ो तहिड़ो तयार थी कहिड़ी हालत में ॾिठूं हॾ हॾ सभई टुटी पे जे मारे छा पहण लॻा